लेटणा सै तो लेट जा, इन खूसटां नै तळै पटक ले। ना ना, जब तू मेरे धोरै आवै है ना, बस मैं सब किमे भूल गया। क्यों, भूलण की बीमारी लागी के? ना ना। बस इस चीज की और कमी रह रही थी, पूरी कर दे। हैं? अरे तम कितै छोड़ोगे के ना मन्नै काम में शकल दिखाण जोगा। के कर दिया बापू? के करेगा उरी तै फालतू तू, हैं? अरे चौगरदे लोग बैठे अर तम बगड़ में। अरे तन्नै ना करण का काम तो पहले ही कर दिया था, हैं? इब ऊपर तै और म्हारी रैली लाग गया काढण। फिर के बात होगी पापा, बैठे तो थे। ए बहू, फालतू नहीं बोलेगी, चल भीतर। तू बतावैगी हमनै बैठे थे, खड़े थे। तो बाबू आराम तै तो बैठे थे, बता के। बताऊं तन्नै आराम तै बैठा था, बताऊं तन्नै आराम तै बैठा था। बिराणी लुगाई। ये करण लाग रहा हूँ। देख ना बेशरम नै, गांव में शकल दिखाण के तो ना छोड़े। लव मैरिज करूंगा, लव मैरिज। हैं? पहले दी लव मैरिज नै तेरी गांव में रैली काढी, अर इब रैली लाग रहा काढण। बाबू, नॉर्मल बात है, क्यों गुस्सा हो रहे? चुप हो जा। और के बाबू, भाई सही कहण लाग रहा है। मेरी लुगाई धोरै बैठा था, बिराणी थोड़ी थी कोई। हाँ, बस ये गांव में एक तेरे लुगाई आई है और तो सारा गांव रंड भंडांड है। तम बिना लुगाई के पैदा हो गए और तू इका घणा हिमायती सै ना, तू भी एक और पकड़ ल्या। बाबू, मन्नै तो पहले कर राख्या है, मैं तो कोन्या ल्याऊं। चुप हो जा। ठंडा हो जा, बैठ जा। और बात सुन रे, आज के बाद जो इस तरह बैठा पागे ना, तो तन्नै और तेरी लव मैरिज नै घर तै बाहर का रास्ता दिखा दूंगा। शर्म कर लो किमे। बाबू, तू तो पुराणे जमाना में जीवैगा। बताऊं तन्नै? क्या हो गया भाई? क्यां तै गुस्सा हो रहे हो? क्यां तै गुस्सा हो रहा हूँ? देख, खुली गाल, ऊपर तै लोग देखे, हैं? आड़ै बहू के गोड्यां में लोट रही के कोई शर्म नहीं छोटे बड्डे की। बेटा, भीतर बैठ जाया करो, के उरै सबनै दिखाणा जरूरी? अरे भाई, मालक से, ये जमाना है तो अपना अलग हो गया सा, हम क्या मरते हो बेरा? अरे वो जमाने, डट जा। अरे इज्जत तो भाई साथ भी लोग आगे, आजो गाड़ी हांडण लाग गे। ओ कोई ना, वो कह दी बालक सै, भीतर बैठ जाया कर बेटा, क्यों उरै बैठा करो? लेकिन एक बात बता, चल कोई छोड़, जाओ तुम भीतर जाओ, जाओ भीतर जाओ, चलो। डट जाओ, ये बार मुड़ मुड़ देखो। एक बात बता, अपणे में तो ये दिन आके जा लिए, मतलब मेरे में तो ये है, तेरे में तो आके जा लिए भाई। बालक की जवानी को खराब करण लाग जाए, लेण दे मजे इन्हें बेचारे नै। तेरे में रह रहे सैं दिन, तू भी की ढाळ लाग जानी है, लव मैरिज करे, अर फिर ठाके आड़ै सबके आगे रैली काढ। इब्बे इनकी न्यू करे, भीतर के धरया सै इनकी खाट रात नै आड़ै घलवा दे। मेरे तो तेरी बॉडी आ रही है, मैं तो गुस्से में सही सूं। गुस्से में सही सै। अरे कम तै कम समझाया करें, तू गैल हिमायती बणे सै इनका। एक बात बता भाई, इब इन बालकां नै सारे धमकाण लाग जावांगे, कौन इनकी सह लेगा फिर? हैं? तू बता, गाम में थोड़ी बेइज्जती हुई थी जब यो इन्हें लेके आया? तो बेइज्जती के थी, बात हो दुनिया करे लव मैरिज, कोई नया काम थोड़ी, आधा काम कर रहा है, किस किस तै के कहा जागा आपां? गाम तै गू खागा, तू गैल खागा के? तो खाण दे गाम नै, आपां कोन खांदे, बात खत्म। बस तो फिर वाए समझाणा चाहूँ तो लव मैरिज अलग सै, गू अलग सै, बाप भाई किसी बात करे ये? एक बात बता, मान ले आड़ै तू बहू नै बैठा के अर उनके गोड्यां में लोटेगा, चार आदमी थूकेंगे नहीं, मुंह पे कोई ना कह, पाछे सब न्यू कहेंगे, "देखो रे सुरते के जाके, उका छोरा न्यू गाल में लिए लोट्या रहे लो भाई।" कह दे उसते, आगे तै कोन लेटेगा, बात खत्म। इतनी बड़ी बात क्यों बनाण लाग रहा है? अच्छा, न्यू बता। मेरी बात नै तू हल्के में ले जा है भाई। मैं समझाणा चाहूँ कि मैं इज्जत बेइज्जती इनकी तो वो मुद्दा की बात बता, बनिया के जाके आया था? हाँ, होया है बनिया। पैसे लिया? पैसे न्यू कहता मैं मन्ने बस बोले ना, मैं समझ गया, मन्ने बेरा के कही होगी। ठीक सै, आगे देखूंगा, 6 महीने की फसल और आओगे ना, उसमें कट्ठे दे दूंगा। ये है, वो उसके ये बात में रह अरे ना कही, न्यू बोला एक दो दिन में थारे बैंक में डाल दूंगा। न्यू कहा करा वो, 6 महीने तो मन्ने हो गए भोगते भोगते कुत्ता की ढाल उसका गैल। हाँ, तो मैं ना गया था ना। आज तक तो आए कोनी वे बैंक में। आ जाएंगे, 2 दिन पाछे आ जाएंगे बैंक में। देखूंगा, 2 दिन पाछे नहीं आए तो इब उसकी क्लास लेके आऊंगा, सोच रखी है। इतनी मत हंसाया कर तू मन्ने, मैं तन्ने ठीक रोऊं सूं। ये बाल्टियां में चा घाल घाल के लिया, बता कोई तेरी अच्छी बात है? थोड़ी कम पी लिया करे। और यो पड़ गया था ना, वो अपना नहाना वाला टब कोनी के, उसमें घाल के पी लिया करे। एक बार चा देख, थोड़ी सी दिक्कत देखी, खिंडावेगी के इसने? अरे गाम राम देखियो रे, या थोड़ी चा है, कोई सुनता हो तो। एक काम करना है। सारे ना बताओ। ठीक हूँ मैं। भाई साहब तै कहनी पड़ेगी। फिर तीसरे दिन कह, मेरे नू आ गया, मेरे नू हो गया। पैर पकड़ूं तेरे? रहने दे, छोटी हूँ, अच्छी कोन लागूंगी। हाँ तो बस तो फिर। अच्छा नू बता, कल के हो रहा था तेरे? मैं तो तीन चार बार बोली और तू चुपचाप लिकड़ गई। बेबे, तन्ने मेरा बेरा, मेरा खुद ही समझ में ना आंदी। कदे तो यूं जी करेगा कि मैं इतनी खुल के हंस लूं, इतनी खुल के हंस लूं, कदे कदे कोई बोलता भी कोनी सुहांदा। समझूं मनीता, पर तन्ने एक बात कहूँ, ये औलाद किसकी है? तेरी ए तो होंगी। या तो है, सै तो मेरी है बेबे। फिर क्यों माड़ा मन करया करे? जो उस विधि ने विधान लिख दिया ना, वाए बनेगी। जो तेरे मेरे कर्म इतने अच्छे होते ना, भगवान आते तन्ने छोरा नी तो छोरी ए दे देंदा। तो तेरे तो कर्म अच्छे सै, भगवान आंदे दो छोरे दे दिए, दो छोरी दे दी, अच्छा परिवार भर गया। गलत बोले मनीता, तन्ने इस बात का अच्छी तरियां बेरा है ना, परिवार का जब सुख अपना होवे है तो दुख भी अपना ही होवे है। ए, मैं ताऊं ठीक सूं, अधिक तो मन्ने तू दुखी कर दे है बेवजह की बात करके। तो एक बात बता, राज है, पारिख है, ये छोरी है, मेरी ए तो सै। मैं तो नू देखूं थी, ना तू मन्ने समझाओगी, अक और चोंच सा मुंह करके बैठेगी, बैठगी ना, ओ इसा लागे है, मुंह ना नू करके बैठा से बेरा किसा लागे। ओ गाल में को बहन जाया करे, चोंच कर दिया करे, लुगाई पां तै नू टाल दिया करे ना, सेम उस बरगा। या बात अगर तू काल कहंदी ना, जब मैं मानती, जब तू बना रही थी गोष्ठी सा मुंह। मैं तो गोष्ठी सा ही बना रही थी, मन्ने तो तेरा चोंच बरगा कही है। कोई बात नहीं, तू कुछ भी कह ले, पर हंसती रह कर। मैं तो हंसूं ही हूँ। इब तू नू बता दे, मतलब बड्डी है, जेठानी का ओहदा मिल रहा है तन्ने, इसका मतलब नू कोनी अक इब ये बर्तन भी मैं टेक के आऊंगी, ठा ले जाइए ना। देख तन्ने कितनी देर आराम कर लिया। एक काम करांगे, कुत्तक बजावांगे, तेरा जेठ भी नू कह देगा, आज तो घर में शांति रहने वाली है, तो बजावां। ये 2 मिनट पहले तो नू ना चिंगरा खड़िया था, शांति के रहने दे हैं। के बात होगी? बेरा कोनी, मन्ने तो च्यां च्यां सुना थी, मन्ने तो अपना गेट बंद कर लिया, एसी चला, आराम तै ओढ़ के कंबल लेटी। जब लड़ाई हो रही ना घर में तो सुलझाया करे, पर तू तो मेरे की ढाल उलझाण पर लाग जाएगी। अरे थोड़ा सा घी और गेर देना है तो आड़े बिना पीसा का सिनेमा देखण ने मिल जाए। क्यों तेरे जेठ ने दुखी करया करो? थमने बेरा है ना, उसकी किसी ना आदत है। मेरा जेठ की के बेबे हमने धार काढ ली, नू बता के दुखी कर दिया उसका। ये जोड़े दो हाथ। आयो जेठ वाली बता कोए बात सै। जा, ठा ले जा। तेरा आगे कोई नहीं जीत सकता। और या बात मैं जाके तेरे जेठ ने बताऊंगी। बता दी। क्यों चिंता कर रही? जा फिर बाल्टी लेके आओ, उनको पोछा तैयार रही है फिर उन्हें। रहन दे, उसका आगे जबान भी ना खोलेगी फिर तू। अरे लिया चाय इब, चाय होगी, बीरबल आली खिचड़ी होगी। 1 घंटा होगी। रुक्के मारी जागा, एकदम तो कोनी बने। रुक्के मारी जा, तन्ने कोनी बेरा मन्ने भिवानी जाना है। बेरा हमने भिवानी जागा। अरे मन्ने बताई सामान वो लिया ये। सामान तो लिया, मगर मेरी भी बात सुन ले तू। हाँ। देख, चाची तो दुखी रहे है। देख, उसके बालक कोनी होए, इस बात पर दुखी है। इब ना होए तो बालक, के इलाज है म्हारे धोरे? तन्ने नू दिखण कोनी लागे तू। अरे औरत होने के बाद में तू औरत की फीलिंग कोनी समझेगी? तो वो अपना हाथ में, भगवान का हाथ में है, भगवान देगा जब मना। तू फालतू ना बोल, तू मेरी बात सुन। माँ बुढ़ी हो रही है, और देख जी कमरा में तू ये मेकअप शेकअप लगा के उरे पड़ी रहे, काम करवा दिया कर घर का। और उसने छोटी ने तो ब्याह कर लिया लव मैरिज, तन्ने बेरा है। वाह, वा तो टोला कोनी मारे, सिर्फ तेरे पे ही उम्मीद है कि तू घर ने संभाल लेगी। तू स्याणा चिंता ना करे, सारा काम करूंगी मैं घर का, ठीक सै? इब नई बन्नो आगी तो उसने भी तो कहूँ ना। कौन, मैं कह सकूँ उसने? तो आपने थोड़ी कहूँ हूँ, माँ कहेगी। माँ भी कोनी कह सके, सिर्फ वो कहेगा, क्योंकि लव मैरिज और अरेंज मैरिज में बहुत फर्क हो। लव मैरिज तो खुद की मर्जी तै, अरेंज मैरिज तो हाँ घर वाले रिश्तेदार करवा रखे तो वो दबाव रहे। भाई उसके ऊपर कोई दबाव कोनी, ना मैं कह सकूँ ना घर के कह सके, सिर्फ उसका घर वाला कह सके है या वा। अपन कोनी बेरा इस चीज का, मैं सिर्फ तन्ने कह सकूँ हूँ खुल के। तो उसका काम मेरे पे कोनी होगा, इस घर की नौकर कोनी, मैं अपना अपना करूंगी काम। कोनी संभाले तू माँ? तो माँ ने संभाल लूंगी। हाँ, तो या ही बात कहूँ भागवान, तू माँ बाबू ने संभाल, उनकी सेवा बाड़ी कर और चाची कानी भी देख ले, ठीक है ना? समझ में आई? तेरा तो दिमाग तन्ने एक तो नहीं हो, पारा गरम ना करया कर, सुण्या कर पहले के आदमी के कहंदा है। स्याणा, छो में ना रही मैं, तन्ने उस बन्नो का नाम लिया ना, जब मेरे भीतर में आग लागी। अरे माँ बाप की चिंता ना करे, जितने तेरे माँ बाप हैं ना, उतने 100 गुणा मेरे हैं, ठीक है? उनका सारा क्या मानूंगी। बस, तेरे ते यही उम्मीद है। अर न्यू बता, रोटी राटी बना ली के? बना राखी रोटी और सब्जी भी। ठीक है, तो मैं नहा ल्यूं और नहा के देख, तेरे ते सारा घर का सामान बता दिया, मैं दोबारा फिर बताऊं हूँ, भूल ना जाइए किमे। मैं लिख राखे सारी, सब चीज ले आऊंगा। हाँ, और देख, गर्मी घणी पड़ै सै। दो सूट मन्नै भी ल्याणे थे, मैं सोचूं तेरे गेला चालूं। गेला जाण की जरूरत कोनी, तू एक काम करिए, तू चाची सागर चल जाइए तू बाद में। मन्नै ये लुगाइयां लफड़ा, मन्नै कोई सामान सुमान चक्करां ना गेरया कर। कितनी तुम घर आओ, जाके लिए तू चाची सागर जाके। चाची और दिन गई थी और ना लेके गई। तो तू कहा था उसने? एक बात बताऊं, मैं अकेली चली गई ना, और फिर भी रोले करेगा कि क्यों गई, पड़ोस में किसे गेले गई, फिर रोले करेगा, और खुद गेले नू नहीं सोचदा, ले ली चालूं, जब ये नाट जाएगा। कदे भी कह लूं मैं तो काम की, हाँ, बस नू कह देगा, घर का काम कर लिए, नू कोनी कहवै, चल तन्नै तेरा सामान भी दुआ ल्याऊं। अरे कोई बात नहीं, दिला लूंगा, आज कोनी, 2 दिन बाद में चल रहे हैं, ठीक है? कोई बात नहीं, वो 2 दिन भी आ जाएंगे। भागवान, मैं नहा ल्यूं। तो नहा ले, रोटी बन रही है। तसल्ली तै चल्या जा, भाजन भाजन ना रहा कर, इसा तावला लागी रहेगी। ठीक सै। ठीक सै। दो चुंदड़ी ले आइए मेरी। आ जा, पां धर ले। बेरा ना, तेरे चार कदम चालते न्यू कहेगी, थक गई मैं तो। चार कदम अड्डे पर पैदल लेकर आया। हाँ, तो ठीक रहेगी, थोड़ी बहुत या चर्बी घट जाएगी। ए, पाणी लाइए प्रीति। प्रीति, आए, कड़े चली गई सारी की सारी? देख, कोई भी आवाज ना सुनता। मंजू, ये पाणी ले आइए एक गिलास। ये बहू कित गई ना तब, हैं? सारा ही घर खाली पड़्या सै, के बात सै? राज कड़े गया, पारीक? लो। अरे, न्यू बता, कम तै कम बाहर तै बूढ़े बुढ़िया आए सैं, उन्नै पाणी मांगण खातर भी रुक्के मारणे पड़े हैं। बाबू, मैं तो सो गया था, थक गया था, बिहाणे तो आया था। हाँ, तू तो पूरे दिन धरती मूधी मारे सै, हांडे सै मोटरसाइकिल का तेल फूकता, थक गया था। प्रीति कड़े गई? अरे, कै रुक्के मार लिए? प्रीति तो कोनी माँ भीतर। प्रीति तो माँ जी थारी गैल गई थी ना मार्केट में। ये बेटी, वा जिद तै कर रही थी जाण की, पर हम तो उन्नै धमका के आड़े छोड़ गए। कड़ै हांडेगी हमारी गैल गर्मी में। बाबू, किसी बात कर रहे हो? उसनै आड़ै छोड़ के जाओ है, तो उनकी भाभी तो बैठी ना पावै। हाँ बेबे, तन्नै बेरा है? ना भाई, मन्नै तो ना बेरा। रूस के बैठी थी, मैं तो भाभी धोरै बैठी थी कमरे में। और के? फिर आड़ै जाके देखो, पड़ोसियां किन्नै जा रही होगी। आप चले जाओ, जाओ। जब पड़ोसियां के जा रही होवे, तो किसे नै तो बेरा पावे, आ नहीं लेवे ओड़ाण ती। के हो गया? के बात ध्यान दो, के पंचायत जोड़ रखी? ए, के पंचायत जोड़ रखी बेटी? वा छोरी नै हम धमका के छोड़ गए थे प्रीति नै, वा कोन्या घर में। ओहो भाई साहब, आप बिचाले पाड़ रहे हो, और तू बेबे, सारे की पंचायत जोड़ के आड़े बैठे, रामायण शुरू कर राखी, घर घर जाके देख लियो, इसी के वा सोई सै, जो खोजेगी तो पावे कोनी। और असल तो बेबे, सारा कसूर थारा सै, मार के मंडासा सर पे बिठा राखी सै। माड़ी सी उस बुआ नै किमे कह दो, कै तो वा किसे कूण में रोंदी पाओगी, कै खाट के तले घुसी के रोंदी पाओगी। बड़ी हो रही सै बुआ। तन्ने एक बात का अच्छी तरियां बेरा नै, अक बिगाड़ किसने राखी सै? उसके चाचा ने। और चाचा के नाम तै याद आया, वो कड़ै है विक्की? ले, बोले शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। ये बात है। किस तरह इकट्ठे हो रहे हो सारे? प्रीति कित है? मेरी जेब में सै प्रीति। भाभी उल्टी बात करेगी, बता, मन्ने के बेरा? तेरे गेली कोनी गई वा किते? ए राम, भाई किसा दिमाग हो रहा भाभी का? मेरे गैल कित जागी, मैं तब जांदे नै लिकड़ गया था। अरे दिमाग कोन्या भाई। इब्बे भी आड़े पंचायत। ए छोरी, जाके उनके साथ भी और के देखा जा। आजा तू कुकू और कन जाई आइए। आ तू पारीक, तू जा उनका राजकुमार और कर जा। आप भी चले जाओ कितोड़े। अरे देख लो छोरी ने। देखा भाई बाज करने। उन्हें 2-3 घंटे हो गए घर तै गायब हुए। कसूता काम है भाई। अरे किसी का फोन मिला लो, इन पड़ोसियां नंबर 1 थारे पे। एक एक के घर ना जाओगे, तमाशा दिखाओगे। अरे तेरे पां लांडे हो जाएंगे उड़े ताईं, हमने कैसे न्यू कोना मर जाऊं मैं। भाई वे गए यार, मैं जाऊं सूं, तू ना जाइए। कित जाओगे तुम? उरे ना आओगे, अगर गई होगी तो किते। वो बड़ा बेशरम आदमी रे। अरे तेरे कति तकलीफ कोन्या, घर ते छोरी गायब सै। भाई, पहली बार होई ये चीज। अरे रुक जा, तो लीलू हट गए उनको देख कर। ओहो, ये बिन्ने और बाहर काढण लाग जाओ घर तै, बढ़िया है। तो के बात होगी फेर? छोरी सै वा, अर छोरा बालक घर तै गायब हो ना, जब माँ बाप के दिल पे के गुजरा करै, मेरे तै बूझ। चाचा जी तड़के की जा रही है, घर ना आई ना, सारे घर में देख ली। राज, मिली रे? आ भी गई थी जन्म तेरा राज उल्टा। हाँ भाई। ना माँ। ईसा कितनी दूर गया था भाई, तू उल्टा भी आ गया। चाचा, दूर कड़े गया था, पप्पू होर कै जाके आया, डोली तै परला मुंह का घर सै। तेरी तो जड़ गड़ री साड़ है, तन्ने तो किते जाणा ना, हैं? यो देख का इसी तो न्यू और पूछे सै कित आया सै, ध्यानी गया था, यो आ लिया। तो ठीक सै तो भाई, फिर इतनी हाँ क्यों ले रहे हो? मिली के? ना माँ, उनके भी कोनी। गली में सारे नाटे सैं, बालक बुलका सब तै पूछ ली। कित गई भाई छोरी? आई बेबे, कड़ जा रही है वा? ना मिली माँ उन्हें तो। कोनी मिली? ना। कदे वो जन्मदिन पे जाण के, कदे कहीं के साथ चली गई हो। हाँ, सही। पूछ ले एक बार। अम्बे, न्यू बता दे, म्हारे अलावा उनके किसका आणा जाणा सै? पड़ोस में तो किसे का कोन्या, की गैल जाती? अरे इतना तो प्रीति पे भरोसा सै, बिना बूझे किते जावे भी कोनी वा। एक बात बताओ, घर में चार चार जणी हो तुम, ध्यान कोनी राख सको? और आज तक के पहले कदे धमकाया कोनी, आज तक कदे किते ना गई। और मनीता कड़े सै, मनीता है? आई बाण, मिली के? ए माँ, तो उन रामनिवास होर कै उनकै सारा देख आई, उड़े भी कोनी। वो तो न्यू कह, हमने तो आज देखी ना वहाँ। हे राम। फोन तो नहीं जा रही होगी? के करां, सारा देख आए। फोन स्विच ऑफ आवे। भाई, बेरा ना के रासा है। कदे छोरी का कुछ हो तो ना गया है? अरे तेरे क्यों पसीने आ रहे हैं? चाचा, बता दे कुछ बात है क्या? यो के बता देगा? इन्हें गोझ में घाल रह्या सै। मैं पहले दुखी हो रहा हूँ, पसीना पसीना हो रहा हूँ, टेंशन हो रही सै। सुनो मेरी बात, शांति तै काम लिया करे। थम जाओ एक बार थाना में, और थाना में जाके रिपोर्ट लिखवा दो। आंदे जांदे इन्ना उन्ना और देख लियो, आज का बालकां का के भरोसा सै, धमकाण का टाइम कोनी जाता। चलो भाई। ठीक सै, चलो। आगे भाई। तो मैं उन्ना काका कह गया, झाड़ू काका कह दिया था। माँ, चुप हो जा, आ जाएगी आड़े। रोवै ना। हाँ, तो पहले की कदे धमकाई कोनी। आज क्यों गई? मेरी बात सुन, बालकां की बुद्धि फिरनी हो ना, न्यू नी बेरा क्यूकर फिर ज्या। मैं तन्ने पहले ही नाट्या करती, बेबे, या तो इतनी सर पर चढ़ावे ना, और पाछे हर छोटी छोटी बातां पे एक बार धमका दे, फिर छाती का लगा ले, वा कति हाथां तक कूदी। आड़े पाओगी वा, 2-4 घंटे में आ जाएगी। मेरा तो जी घबराण लाग रहा सै, के मूक चूक तो नहीं हो गई छोरी गैल? ना, ना, बावली हो रही, किसी बात करण लाग रही है तू? माँ, बैठ जा, मैं चा ल्याऊं तेरे खातर बना के। बैठ जा। बैठ। इसी गर्मी में के चा, नींबू पानी बना ल्या। माँ, तू क्यों भड़क ले रही सै? आ जाएगी। आई, जवान छोरी घर तै जा रही है, भड़क ना ले। किसी बात करण लाग रही सै तू? ए बेबे, कोनी इन्ना ज्ञान बोलण का, या कहवै तो न्यूए सै के आ ज्यागी। ठीक सै। उसने एक बार आ जाण दे, उसने धर के काटूंगी आज मैं। उसकी मनमानी बहुत हो रही है। सुन, सुन, तेरा देवर का फोन है। ये लगी लाग है। हेलो। सही हो गया। हेलो। हाँ, पागी के? आगी। एक पर के पर? तुम एक काम करो, सरकारी हॉस्पिटल में आ जाओ, उसकी डेड बॉडी उरे लेकर आ रहे हैं। Dead body? हाँ। के कहण लाग रहा तू? ध्यान रखिए, भाभी का, आ जाओ। मेरी माँ। छोरी के लिए के हो गया? आए, म्हारे तो कोई दुश्मन भी कोनी था। क्या हो गया? माँ, चाची, क्या हो गया? बोल दे। क्या हो गया माँ? माँ। संभाल बेबे अपना आप ने। चाची, बोलती क्यां तै कोनी, बात के है? प्रीति। क्या हो गया बेबे को? प्रीति इस दुनिया में कोनी। चाची, ठीक तो सो ना आप? फेर दवाई नी ली होगी। मानूं सूं भड़क सै, पर थारे तै कितनी बार कह रखी है, यारी प्यारी रिश्तेदारी में अपना आप देख लेंगे, थारे पे बैठा नहीं रहा जाता अपने आप। ए बस, बेरा कोनी, जी दुखी होवे है, उल्टियां होवे है, अर सिर घूमे है, चक्कर आन लग गया। कमजोरी आ रही सै। कुछ खट्टा मीठा खाण नै जी करे? ए बेबे, इब क्यां ए ना जी करै। मुंह के रहा सै किमे खा ल्यां, भीतर में टूक तो पड़ दे ना, ये खट्टे मीठे होते। भीतर में टूक गेरना पड़ेगा, अगर अपना खातर नहीं तो इसके खातर। मतलब? हाँ बेबे। चाची पेट तै है? हाँ। पर वो क्यूकर सके है? डॉक्टर तो मना करे थे ना। भगवान ने यो के संजोग लिख्या, एक की बलि ली है और दूसरा दिया है, इसका के मतलब है? वो जो करया करेंगे, अच्छे खातर करया करें। हम उसके सवाल पर कोई भी बात उठावां या कोई प्रश्न चिन्ह लगावां, हम सां कौन? कोई कोन्या। अर मेरी बेबे, तू खुश रहा कर। तन्ने बेरा ना कि मैं कितनी रोण लाग रही सूं। माँ। और जब तै दुखी रहेगी ना, तो इस बालक पे बहुत असर पड़ेगा। तू रोवे ना। और मैं ना चाहती कि मेरी बेबे ने इतने साल बाद इतनी बड़ी खुशी मिली है और वह किसी कारण तो चली जावे। ना, ना, तू देखिए, अपनी बड्डे पाई गई है ना, तो छोटे पाई जरूर आवेगी। पर म्हारी प्रीति आवेगी, तू रोवे ना। इसने भीतर ले जा और इसने किमे खुआ पिया दे। काल ते इसने कुछ ना खाया है। ना, ना करिए, तन्ने मेरी कसम है। हाँ चाची, माँ सही कह रही है। जब आप अपना ध्यान ना रखोगे तो आप पे अर इस होण आले बालक पे के असर पड़ेगा? तू न्यू चाहवे है ना, मैं कुछ खाऊं तो थोड़ा बहुत तन्ने मेरे गैल खाना पड़ेगा बेबे। मैं ना खा सकती, मैं ना खा सकती। आए, फर्क तो इतना ही है ना, तेरी कोख तै उसने जन्म ले रख्या था, मन्ने कोख में तै कोनी जन्म दिया उसने, तो के वा मेरी बेटी कोनी थी के? मेरा दुख कोनी के? अक मेरा तकलीफ कोनी कुछ भी? सारी बात ठीक सै, तो इसने भीतर ले जा, जा। भीतर ले जा। सना, तू समझा करे। यो मेरी बेटी कोसी तन्ने। माँ, रोवे ना माँ, यो तो भगवान का खेल है ना। अर तू खुद इब कहवे थी कि वो जिसी करा करें, म्हारा कोई हक नहीं पड़ता सवाल करण का। तो बस, इब इस जीवन में ना, इस फैसले ने भी स्वीकार करके आगे बढ़ ले। तन्ने ही चाची संभालनी पड़ेगी, क्योंकि म्हारी तो वा किसे बात ना माने ही कोनी। ठीक सै, चल भीतर चल तू। तू एक बात बता, तू मन्ने मम्मी और अपने ताऊ ने पापा कहवे है। एक आधी बार अपनी मम्मी ने मम्मी कह दिया कर। मम्मी। मैं तेरी मम्मी कोन्या, मैं तेरी ताई सूं। उसने तू चाची बनाए रखे सै। आप तो बराबर थे। चाची, चाची है। इतनी जल्दी भूल गए। चाची। तो उसने मम्मी कह दी, तो उसके कालजे के सीने को जी। तन्ने खून पी राख्या सै, जब तै होई सै ना, जी दुखी कर राख्या सै। मेरे तो समझ कोनी आंदा, मेरे घर में के आज जंजाल पैदा हो। ये बोल रही किमे सुपड़ से मुंह आली। ये बात तो बात। मन्ने बेरा इस बात को, तन्ने खानी है चीज। चीज खानी होगी ना। अपनी मम्मी ने मम्मी कहोगी ना आज के बाद। चॉकलेट मत खाइए, समझ? और जे ये आवे ना पैकेटां में के चीज, वे नहीं खावे, समझ? के खावे? फिर चॉकलेट, सब्जी, रोटी खा। पहले बेटा। मान जा बेटा। सुन तो ले ए छोरी। मेरा एक किसी छोरी सै, बात करण में कुछ के भोली बना दे के ना, आपे मम्मी सो, आपे मम्मी सो। ए मैं कोनी तेरी मम्मी, मैं तेरी ताई सूं। कर ले, बालक तो भाई बात है ना, माखी हो। ठीक है, मम्मी तो मम्मी कह दी। इतने साल बात तो हुई। रिश्ते मां को पीछे। चिड़ी उड़, कागला उड़, भैंस उड़। आहा, हार गई, जा, जा, ले, ले, ले। एक, दो, तीन, चार। ओ, हाँ, निकल गया। चल, अब तू बोल। चिड़िया उड़। हे भगवान, आपका भाई गेला आड़े खेलन लाग रही सै, मैं सारा देख्या ही। रोटी कोन खाणी? ना, मन्ने चल, तेरे भाई का नहीं होगा, ले मैं खुआऊंगी। मन्ने कोनी खाणी। क्यां तै? इतनी गंदी है। ए, गंदी कोन, रोटी है बेटा, खा ले। देख कितनी पतली होगी, रोटी कोन खांदी या। चॉकलेट खाणी है। तो चॉकलेट भी खा ले, रोटी खा ले पहला। चॉकलेट भी ल्या दें, पहले एक दो टुकड़े खा ले। ले, खा ले। देखिए स्याणा, रोज नू करे यार। कोई बात नहीं, खा ले, बाद में खा ले। सवेरे का किम्मे कोनी खा रख्या, 11-12 बज गए, भूख कोन लगी के? ना। सुबेरे खाई तो थी चॉकलेट। ले, एक बुड़की खा ले बस, या खा ले तो। ना। देख कितनी जिद करे है, और बापू ने बेरा पट गया ना, माँ ने तो छो में आओगे के छोरी रोटी कोनी खांदी। खा ले। सारे के सारे प्रीति आले गुण हैं। उसने भी कदे रोटी देख कर रोटी नहीं खाई। मन्ने वो खाणा है, कुरकुरा खाणा है। क्यों चिंता करे? या अपनी प्रीति है। एक बात बता, चाची का 20 साल तक बालक कोनी होए थे, अर भगवान ने अपनी प्रीति जाणा के बाद दूसरे दिन खुशखबरी आ गई थी कि चाची प्रेग्नेंट है। और या देख, आ गई होगी प्रीति। भगवान है ना, एक हाथ अगर छीने तो दूसरा हाथ देवे भी है। ओहो, थोड़ी इमोशनल बात चल रही है। यो क्या था सारे का? क्यां तै मुंह उतर रही है? ना चाची, किमी कोनी, बस मिष्टी की बात करे थे। या रोटी कोन खाण लाग? रोटी कोनी खाती, सारे दिन कुरकुरे चॉकलेटां में रहवे, देख कितनी माड़ी होगी। बेटा, मिष्टी रोटी खा लिया कर, नू काम कोन चाले, समझ गई? तेरे क्या हो गया राज? की बात हो? कुछ ना, मिष्टी ने देख के प्रीति की याद आ गई। पागल है, नाम में तो दूसरा टिक्या है, हरकत तो सारी इसकी वो ही है। तू चिंता क्यों करे? या बात तो मन्ने थारती पहला ही कही थी, पैदा होती अक माँ अपना प्रीति आ गई। ठीक है, सोग उसका मनाया करे जो उल्टा नहीं आवे। आ गई, इब तो खुश रहा करो। भले ही मेरी कोख तै जन्म लिया हो, है तो थारी ए बाण है, हैं? भाभी का हाथ कोन खावे ने, छोटे भाई का हाथ खावेगी? खुआ भाई, मेरा हाथ भी कोन खाई, देख। खा ले, खा ले। चॉकलेट खानी है। अच्छा, मेरी बेबे ने चॉकलेट खानी है? ठीक सै तो। राज। ना, मन्ने दे। चॉकलेट खानी है ना? इन्हें नीचे तार। की बात होगी चाची? रोटी खुआ दूंगी मैं। भाई, चाल आड़े तै। क्यों हो गया बेबे? बेटा। देख ले, इब कल का हल बन के दिखाओ है, जीतू आओगा ज्यां तै, बाप ने भी पिछाणन तै नाटगी। बेटा, के ले हुआ बेटा, बता। कुछ नहीं। बोलो बेटा। दूर हो जा मेरे तै। या बदतमीजी भी करण लग गया, पिटाई है तो कोई ना कोई। चाची, के बदतमीजी होगी? अकेले में चाचा इसने धमकाता होगा, बालक नू ही थोड़ी पले हैं। किसी बात करण लाग रहा है भाई? सच बात तो बेरा की है, जो थारा लाड प्यार है ना, उनने बिगाड़ राखी है। अर देख लियो, मन्ने बेरा है, एक तो भगवान ने सुनी इतनी लेट सै, अर तम इस छोरी ने मेरे तै दूर करण लाग रहे हो लाड कर करके। ना चाचा, तू जोर का बोल लिया होगा, जद डरे जाते। ना बेटा, आ जा, आ मैं दुआ के लाऊंगा चॉकलेट। तू जाने। चाचा तो खूब डरा रखी है। ठीक सै भाई, बढ़िया। मेरे कानी देख। नू नहीं बोल्या करते, पापा लागे है, कोई नू थोड़ी ना पड़ोसी है। कोनी वो मेरा पापा। मैं नू कहूँ, मैं भी इसका छीतरा की मारूँ। ना चाची, जा, जा, दिरा ले। बालक है। हाँ, चल। बालक के है, ये कोई बोलण का तरीका सै? इब पता है नू कब है, बड्डी हो पाछे बेरा ना के कहेगी। सीख जाएगी, कोई बात नहीं, तू का सीखेगी भाई? चिंता ना कर, सब हो जाएगा। तो देख, चाची ने चा चू पिया दे। चा चू पिया दे। और सुनो मेरी बात, कान खोल के सुन लियो, जै आज पाछा है ना, मने या दुकाना पे दिखी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ले जाएगी न्यारी बैठ जाऊंगी मैं, फिर सोच लियो थाम। चाची, भूखा कुकर छोड़ां इन्हें, रोटी खांदी कोनी। अरे रोटी भूखी मरदी आपे खाओगी। रोटियां का टाइम पर तो कदे चिप्स, कदे कुरकुरे, वो जेब में चले जा, रोटी क्यों खाओगी फिर? इसने इसी तिसी करी गई है। बालक है चाची। भाई साहब, हो रही है, जितना कहूँ हूँ ना, थम मेरे पैदा कोनी हो रहे, समझ गए? थारी माँ के पैदा हो रहे हो ना, तो पाले मन्ने भी सो। हर जगह पे, हर टाइम पे मन्ने नू बेरा है, किस टाइम पे बालक ती के चीज खुआया करे, ठीक है? तो चाची, ल्या के क्यां तै कोन देवां, म्हारे तो प्रीति जा बचिया दिखे है दो आंगल की। देख, तड़के बालक तेरे भी होने हैं, और जिस टाइम पे माँ बन जाएगी ना, और ये बाहर के हम खुआवांगे चीज ल्या ल्या के, जब खुद है तो नू कहेगी, "अब बीमार हो जाएगा मेरा बालक।" जब उस दिन समझ में आओगी कि माँ की ममता के हुआ है। आई बड़ी। देख स्याणा, भला करण का कोई धर्म कोन रह। अरे नू ना सोचे, थोड़ी बीपी हाई हो जाएगा चाची, इतना बेरा कोनी। कोई बात ना, ठीक हो या बात भी। हाँ, ठीक है। खड़ी हो ले, दाल बना राखी सै, खा ले रोटी। इतनी गंदी दाल बना। बाबू, मेरी एक बात समझ में नहीं आ रही। के भाई? या छोटी थी और ओड़ बड़ी हो ली, ये इसके पापा के धोरै ना जाती और पापा का चेहरा देखता नहीं है, ये डरी डरी रह है। मन्नै इसा लगे है कि चाचा इसने बंद कमरे में डरावे है और समझा दियो कि बालक ने डराया तै कालजा डिग जाया करे। ए बेटी, मारा करे विक्की तेरे? ना बाबू, बात तो किमे और है। बेटी, मैं तेरा बाबू कोन्या, ताऊ सूं तेरा। ताऊ नहीं हो आप, आप मेरे बाबू हो। भूल गए क्या आप? मैं आपकी तो बेटी हूँ। ए हाँ बेटी, तू मेरी ए बेटी सै। अच्छा न्यू बता, विक्की तेरा मारया करे? ना बाबू, बात तो किमे और है। के बात है बेटी? बता दूं? हाँ, बता दे। जद मैं उस दिन गायब हुई थी। हाँ। के बात भाई, किस तरह तुम सुनने में बैठे रहो सारा दिन? अरे, या देख, बांदरी सी कित पड़ रही है। ए, सॉरी। अरे, कुछ ना। के हो गया बेबे, खड़ी हो। आजा लाडो, आजा, आजा, आजा। ना। ए, अच्छा, कोई बात नहीं। अरे, कुछ कोनी कहो थी वो। रोटी खाने की कहो थी। अच्छा। हाँ। तो खा ले रोटी, फिर क्या हो गया? चल, अपना नू कह शक्कर खाऊंगी, खाणा इसने मीठा है। तू न्यू करे बेटा, बहू ने कह दे, हैं? और मेरी बेटी ताई शक्कर भेज देगी, मेरी लाडो शक्कर गैल खाएगी या दाल ना खा। खाओगी ना रोटी? ना। हाँ, हाँ। रोटी खाओगी ना? हाँ। तो खवा दो ना यार, तुम भी बैठे हो, एक उधर बैठे, एक उधर बैठे, बस तै भी हमारा रोटी तो खवा दिया। ले, मैं खवा दूंगा। ना, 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 हम खवा देंगे रोटी। ए लाडो, पाछे खाएंगे रोटी। न्यू कर, चल पहले दोनों ताऊ बेटी घूम के आवांगे। हाँ। देखा बाबू, देख ले। उसकी आदत नहीं डरे है। चल बेटी, घूम के आवांगे आपां दोनों। ये तो देख कर समझ नहीं आ रही। अब टूट रही है। और कुछ बात बताओ या तो। और उसका आते ही। चल बेटी। अरे, स्याणी होगी मेरी बेटी, तो खोल ले सै गेट। चल। ये बात है, समझ में नहीं आ रही। मैं तो सब कुछ गया बेटा। या बात माँ मेरे समझ में ना आ रही, यो चक्कर के है? नहीं तो विक्की लाड तो बहुत करे है इसके, कदे मन्नै हाथ भी ना ठाता दिख्या। या खुद नाटण लाग रही, मारता कोनी पापा। कुछ ना बेटा, तू एक काम कर, मिष्टी खातर रोटी बना दे। हाँ, और मैं दुकान में शक्कर लेकर आऊँ, शक्कर घाल देंगे। शक्कर भेज। खा लेगी, भाभी, बना दियो आप। चिंता कर, तन्ने बेरा कोनी, लाडो कोडो सै, सबके सिर पे चढ़ रही सै या। उसने मैं अपना आप देख लूंगी, मैं आप बात कर लूंगी, टेंशन ना लिया करो तम। ठीक सै, बनाऊं। चल, लिया। मैं लेके आऊं। म्हारे भी तो मत दो। बेटी, देख, तेरा ताऊ तेरे ताईं सब किमे ल्या रहा है, न्यू बता के खाणा है? आप मेरे ताऊ नहीं, आप मेरे बाबू हो। और मन्ने कुछ कोनी पीणा, मन्ने आपते एक बात बताणी है। के बात बताणी बेटी? उस दिन जब आप बाजार में गए थे और आपने मेरी फ्रेंड के बर्थडे पार्टी में जाण कोनी दिया था, मैं उदास बैठी थी कमरे में। चाचू आए और चुप हो जा बेटी, चुप हो जा। हेलो, हेलो, बनीता। हेलो भाई साहब, आप रो क्यों हो? के हो गया? अपणे कर्मां नै रोऊं। तू न्यू कर, एक बार पार्क में आ जा। पार्क में के बात हो भाई साहब? ए बेटी, किमे काम होगा जब तै कहूँ सूं, एकली पार्क में आ जा तू। ठीक है, ठीक है, मैं आऊँ हूँ। मिष्टी, के बात है भाई साहब, सब ठीक तो है? मिष्टी, तू ठीक है के बेटा? हैं? तू ठीक है? के बात होगी भाई साहब, के बात है? बात बेटी, प्रीति मरी कोन्या। वो तो बेरा है भाई साहब कि प्रीति मरी कोनी। पोस्टमार्टम में तो आ ए गया था नै जो उसके साथ होया। प्रीति नै मारणिया राक्षस म्हारे घर पे था। अपने घर में? या प्रीति का दूसरा जन्म सै। भाई साहब, बस बहुत हो गया। इब उसनै सजा म्हारे हाथां तै मिलणी चाहिए। समझ गए ना? रोए काम कोनी चालै। तू बता बेटी, मैं के करूं, क्यूकर करूं, मेरी समझ में नहीं आ रही। ज्यूकर उसने करया है, न्यूए करोगे। काल प्रीति थी, आज या है, काल कोई और होगा, परसों कोई और होगा। कत्ती हम चुप रवांगे? आज थाणे में जावांगे तो 6 महीने सजा काट आवैगा, 2 साल में फेर उल्टा आ जाएगा। मैं इस राक्षस के गैल नहीं रहना चाहती, तो अपने घर में नहीं रहना चाहिए वो। भाई साहब, के तो आप कुछ करो, अर ना फिर मैं जेल में जाना पसंद करूंगी। ठीक है बेटी, चाल, चाल घरां। हाँ जी बेटा। भाई, के करण लाग रहा है? पागल हो रहा है के? हैं? जमा शर्म कोनी आती? के हो गया? के हो गया? ठीक के तो करे है। ठीक करे है। नहीं। भाई, भाई। समझ में कोनी आई ना। देख, ये चूड़ी, यो मांग का सिंदूर, पहला ही पूंज दिया तेरे नाम का। राक्षसी, तन्ने प्रीति का गैल के करया? भाई साहब, किस राक्षस खातर रोण लाग रहे हो? जो इसने कुकर्म करया, इसके पापां की सजा या थी। चुप हो जा बेटा। देख, जिसने तेरे गैल गलत करया, यो रहा वो। ना ही तन्ने रोज डरण की जरूरत है, अर चैन की नींद आओगी। जिस राक्षस तै डरया करती, आज उसका खात्मा हो गया। समझ गई? भाई साहब, खड़े हो। के बात है बेटा, किस तरह चुपचाप बैठी है? किमे कोनी चाचा, मेरी फ्रेंड का बर्थडे है, ओड़े जाणा था अर बाबू होर नाट गए। तो चली जा फिर, कौन नाटा है? बता तो दी, बाबू होर नाट गए, कोनी जाणा के? अच्छा, बाबू होर नाट गए। तो फिर एक काम कर, चलना है तन्ने? हाँ। पक्का? डन? हाँ। ले चालूं? आप चलोगे? तो मैं ही कहूँ लेके चलने की, और कौन कहे है? जब बाबू होरां ने बेरा लग गया तो? मैं हूँ ना, तू टेंशन ना लिया कर। चलो फिर, पर इनने बेरा नहीं लागना चाहिए कदे मेरे आते ही। मैं रहा यार बेटा, बेरा लागने कोनी दूँ। चल तू मेरी बाइक पे बैठ। आ जाओ। कपड़े बदलेगी कि इन्हें चलेगी? इन्हें में जाऊंगी मैं। चाचू। हाँ। कित के जाओ हो? अरे बेटा, यो रास्ता है ना, जल्दी पहुंच जावांगे, और जब तक तेरा बापू आओगा ना, जब तक उल्टे भी आ जावांगे, ठीक है? परंत लेट हो जाते। इसा कौन सा रास्ता है जो आज लग मन्ने नहीं बेरा? तन्ने कोनी बेरा, तू हांडे इतनी, मन्ने बेरा। चलो फिर। चाचा, चाचू, उरे क्यां तै रोक दी? बताऊंगा, ये तो रोकी है। मतलब चाचू, के कहना चाहो थम? के करण लाग रहा चाचा? के करण लाग रहा? हैं? चाचू! चाचू, के करण लाग रहे हो तुम? बावले होए हो के? ना चाचू, ना, ना। चाचू, चाचू, चाचू ना। चाचू, छोड़ दे। चाचू, तन्ने यो गलत करया है। अर मैं घरां सबने बताऊंगी। घर ना बताओगी? मैं घर ना बताऊंगी। घर ना बताओगी? हैं? घर ना बताओगी? ना चाचू, ना। घर ना बताओगी? हैं? ना। बेरा, तन्ने मैं पसंद तो बेरा नी कितने दिन तै करण लाग रहा। पर के करूं? कदे मौका ही कोन लाग्या। अर आज तन्ने मेरा दिल खुश कर दिया। तो नू है, विक्की ने जो चीज पसंद आ जाए ना, और विक्की जिस पे हाथ गेर ले, वा फिर सिर्फ या तो विक्की की रहा करे या किसे की नहीं रहती। या बात थी, इब उस गुनहगार ने जब जिंदा छोड़ देंदे, तो नू नी बेरा वो पापी किस किस का और नाश करे रे। मन्ने तो उसते चाचा कहते ने शर्म आवे। बाबू, यो काम मैं अपने हाथां तै करणा चाहूँ था, तन्ने क्यों करया? ना बेटा, अरे थारे आगे ती थारी पूरी जिंदगी पड़ी सै, मेरा के है? काट आऊंगा 5-7 साल भीतर। अरे तम के एकले सो? अरे थारे सिर पे तेरी माँ रही, तेरी काकी रही, हैं? अपना घर भी ना बिखरेगा। और राक्षस भी दुनिया में तै गया। मेरी बेटी कितनी रोई होगी, कितनी चिल्लाई होगी। चाचा, छोड़ दे। अरे एक बात बता, बेटी तुम्हारी उल्टी आ गई, इब बहू की छाती देखे ने, हैं? अरे इसकी हिम्मत देख, जिन्ने खुद अपना सुहाग अपने हाथों उजड़वा दिया। चाचा, गलती हमारी कोनी। जब प्रशासन साथ दे दे ने इसे इसे दरिंदा ने सजा देण में, तो कोई बाप या कोई पत्नी इतना बड़ा कदम ठावे कोनी। कौन कानून हाथ में लेगा? पर यो प्रशासन भी आंख बंद कर ले है। किसके बाप पे के बीते है? बेटी घर ते चली जा तो नू कह दे है भाज गी। बेटी, कानून ने तो सबूत चाहिए। इन सबूत के बिना ये तो अपनी माँ ने भी माँ ना माने। अरे बाबू, भगवान की करणी देख, उसने मारण खातर या दूसरा रूप में बाण म्हारे घर ने घाल दी। नू क्या करे, इस जन्म का इस जन्म में भोगना पड़ेगा। बेटी बनीता, मैं इसका बाप और बेटी तेरा भी धर्म का बाप, कदे भी न्यू मत मानिए अक तू एकली सै। मेरा गैल मेरा परिवार है, तो मैं एकली क्यूकर हो सकूं? बस बेटी, मैं जा सूं अपने आप ने थाने में पेश कर दूंगा। ना पिताजी, बाबू, न्यू ना करो। भाई। आपकी सारी बात हमने सुनी। हाँ जी। आप पुलिस थाना तक। हाँ जी। आपने कोई भी सजा ना मिले, आपने जो करया वो ठीक करया। तो मैं भी कोर्ट में यो केस लड़ूंगा कि किसे और गैल यो होवे तो उसने या सजा मिलनी चाहिए। धन्यवाद, धन्यवाद। सबने अपने माँ बापां ने अपने बालकां पे ध्यान देना चाहिए। इसे इसे दरिंदे अपनी यारी प्यारी रिश्तेदारी में ही छुपे बैठे हैं। अपने बालकां ने बचा के रखना चाहिए, उनते बिठा के पूछना चाहिए, अक थारी गैल कोई इसा तो नहीं हो रहा। आच्छे बुरे की समझ बतानी चाहिए। जै या समझ टाइम सर हम उसने बता देते ना, तो आज वो हमारे बीच में होती। ओ भी सच में एक कानून आंधा है, बात सबूतां की कोनी होंदी। अगर कानून अपनी जिद पै आवे तो पताल में तै भी सबूत काढ़ सके है, पर आजकल ये रिश्वतखोरी सारे देश ने खोखला करन लाग रही है। कोई बाप इतना मजबूर ना होवे और ना किसे ने इतना मजबूर करो कि किसे की बेटी भी जावे और वो खूनी भी कहलावे।